का नंबर 1 अल्ट्राटेक, इंडियाज नंबर 1 सीमेंट। नाज़रीन आदाब, शोबे खबर की खुसूसी पेशकश हालत हाजरा में आपका खैर मकदम है। मैं हूं आपका मेज़बान फैयाज अहमद फैयाज। नाज़रीन, आप जानते हैं कि दूरदर्शन न्यूज़ की खुसूसी पेशकश प्रोग्राम हालत हाजरा के तहत हम आपको रोज़मर्रा के हालात वाक़यात से बाखबर करा देते हैं। चूँकि टेंगपूरिस मज युस जन सड़क हादसे पतमी फिर पेश आव और उसके बाद हमने ट्रैफिक के हवाले से कई प्रोग्राम किए, इवन लाइव इंटरेक्शंस का भी हमने एहतमाम किया। एसएसपी श्रीनगर ट्रैफिक, एसएसपी रूरल ट्रैफिक, या इसके साथ साथ जो रोड सेफ्टी एक्सपर्ट्स हैं उनसे बात की हमने, आम लोगों से हमने बात की, मजहबी उलमा से हमने बात की, जो समाजी जिम्मेदारान हैं उनसे हमने बात की, इवन वालिदैन को हमने मुतनब्बह किया कि उन पे किस तरह की जिम्मेदारी आयद है अपने बच्चों की हिफाजत के लिए और सड़क हादसात से बचने के लिए। अमा तम पत यम सात तुह वुचू ज युस जन ट्रैफिक डिपार्टमेंट छु, ट्रैफिक डिपार्टमेंटन चलो बाज़ाब्त पट अख मुहिम अख। तथ मुहिम मज आव यह चीज़ वुचने कि आज यम सात वुचान सड़क पे पकान वन तीत नजर गसान द्रीट गसान तिम स्कूटर सवार यम हेलमेट रुस्ती आसन, बल्कि ब्याक सवार ती अगर ज पैसेंजर तो दोशवनी वनकस वुचने यवान ज दोशवे हेलमेटुक इस्तेमाल करान। तो यह कमुक नतीज यह नतीज ये समाजुक प्रथ कह तबक ब्रोह कुन आव। लेकिन उसके साथ साथ आपने देखा कि यहां पे अगर हम श्रीनगर सिटी की बात करेंगे, यहां पे श्रीनगर सिटी में इसके साथ साथ ही ITMS निज़ाम जो है उसको मुतारिफ किया गया, इंटेलिजेंट ट्रैफिक मैनेजमेंट सिस्टम, और इसके तहत यहां पे तकरीबन 1000 के कैमरे श्रीनगर में नस्ब किए गए, जिसके जरिए से ई चालान निज़ाम को मुतारिफ किया गया। लेकिन साथ साथ हम देखते हैं कि जो हमारे लोग हैं कहीं कहीं देखा जाता है कि अगर वन येम साइड टू व्हीलर यमन आय कापि रटने, यमन पे आव कंट्रोल करने, अम आय ट्रैफिक डिपार्टमेंट कर तूता यपर लोग वह 4 व्हीलर यम जन यहद एक्सीडेंट ज्यादा गसान। तो हमने अब देखना है, आज हमने इस खसूसी प्रोग्राम का इंतखाब किया और हमने एक खुसूसी पैनल आज के प्रोग्राम में मद्दू किया है। सबसे पहले हम उनका तारुफ कराना चाहेंगे। हमारे साथ स्टूडियो में तशरीफ रखे हुए हैं यह है जनाब महबूबुल हक साहब, जो डिप्टी सुपरिंटेंडेंट ऑफ पुलिस ट्रैफिक है। जनाब महबूबुल हक साहब, आपका वेलकम है हमारे शो पर। नाज़रीन मोहतरम, जनाब महबूबुल हक साहबस मुतल्लिक छू तुम जानान, बह हेक ज़ाती तौर यह वनित, बह येल्ले सुबहस नेरान छुस मे महबूबुल हक साहबस पे नजर पेवान सड़क पे, शामस येल्ले वापस घर अचान छुस मे बे पेवान महबूबुल हक साहबस पे नजर। तमुक मतलब गो कि हमारे DSP साहब जो यहाँ पे, जिनको हमने आज पर्टिकुलरली यहाँ पे मद्दू किया है इस पे बात करने के लिए, बिल्कुल ज़मीनी सतह पे काम कर रहे हैं, और ज़मीनी सतह पे जिस तरह से ये काम कर रहे हैं इनका एक मुनफरिद अंदाज है और इनसे हम बात करना चाहेंगे। और इनके साथ तशरीफ रखे हुए हैं यह है जनाब जुनैद नज़ीर साहब। आपने जुनैद नज़ीर साहब को भी अक्सर बेशतर आपने देखा होगा, आपका वेलकम करते हैं हमारे प्रोग्राम में। चूँकि जुनैद नज़ीर साहब रोड सेफ्टी एक्सपर्ट हैं, शाना बशाना चलते हैं, ट्रैफिक डिपार्टमेंट के साथ काम करते हैं, लोगों को अवेयरनेस करते हैं, लोगों को बाखबर करा देते हैं, मगर अवेयरनेस करान करान बाखबर करान करान यमन ते पेवान वारियाहन जायन वारियाहन चीज़न हन सामना करन, तिक्याज़ येल्ले सड़क पे वुचान सड़क पे मुख्तलिफ किस्मक लुक आसान पकान, मुख्तलिफ ख्यालात आसान, एक सुन ख्याल अख बे सुन ख्याल अख, मगर अस क्या पज़ करन। खुसूसी गुफ्तगू जनाब महबूबुल हक साहब, आज हम बात करना चाहेंगे आपसे, जिस तरह से हमने सबसे पहले कहा कि आप तगदों में रहते हैं सुबह से शाम तक, तो हम सबसे पहले ये चाहेंगे कि जिस तरह से आप मेहनत करते हैं,
जिस तरह से आप ज़रूर अल्लाह ताला आपको उसका फल दे देगा। जनाब महबूब हक साहब, क्या सिनेरियो है आज ट्रैफिक के हवाले से अगर श्रीनगर सिटी की बात करेंगे? देखिए, पहले मैं आपका शुक्रिया अदा करता हूं कि आपने मुझे यहाँ पर बुलाया और मैं अपने कुछ ख्यालात जो लोगों तक पहुँचाना चाहता हूँ वो मैं पहुँचा सकूँ यहाँ से। ट्रैफिक सिनेरियो जो श्रीनगर सिटी में है, आप एक जनरल सी एक मैं बात कहूँगा, हमारी जो व्हीकल पॉपुलेशन है, जो हमारी श्रीनगर सिटी की व्हीकल पॉपुलेशन है, और उसके बाद जो हमारे आउट डिस्ट्रिक्ट से गाड़ियाँ आती हैं, प्लस जो हमारा बिगेस्ट चैलेंज इस वक्त है, जो बाहर से गाड़ियाँ आती है, आउट दूसरी स्टेट से आती है, टूरिस्ट फुटफॉल, चलो वो खुश आइंद बात है कि टूरिस्ट बहुत सारे इधर आ रहे हैं, तो उनके साथ गाड़ियां भी होती है, काफ़ी सारी गाड़ियां होती है, बड़ी बसें होती है, टेम्पूज होते हैं, छोटी गाड़ियां होती है। तो जो श्रीनगर सिटी में हमारा जो ट्रैफिक का निज़ाम है, बेशक इसमें अभी जो वॉल्यूम ऑफ ट्रैफिक है बहुत ज़्यादा है, बट जो हमारे लड़के हैं, हमारे ऑफिसर, सीनियर ऑफिसर्स हैं, तो हम मैनेज कर लेते हैं, लेकिन चैलेंजेस बहुत ज़्यादा है। मैं आपको बता दूं कि अभी जब सुबह स्कूल टाइम होता है या शाम को जो छुट्टी होती है स्कूल्स की, तो हमारे सिटी सेंटर में ट्रैफिक का दबाव बहुत ज़्यादा बढ़ जाता है। हमारे जो ग्राउंड पे लड़के होते हैं, काफ़ी कोशिश करके, काफ़ी मेहनत करते हैं सड़कों पर, और ट्रैफिक का निज़ाम हम दुरुस्त करने की कोशिश करते हैं। इसमें जो आपने पहले भी फरमाया, सड़क पर हज़ारों लोग चलते हैं और हज़ारों का जो माइंड सेट हो तो अलग अलग होता है, तो काफ़ी सारी मुश्किलात भी आती हैं हमारे लड़कों को सड़कों पर, क्योंकि हर एक का ये नहीं होता है कि समझें कि ट्रैफिक, तो काफ़ी सारी मुश्किलात भी आते हैं, कुछ लोग नहीं समझते हैं। अगर हम कहीं पे कोई किसी वक्त मजबूरन कोई डाइवर्शन देते हैं, वो हम भलाई के लिए देते हैं, लोगों की भलाई के लिए, ताकि ट्रैफिक ठीक चले, रुकावट ना हो। सही बात, रुकावट ना हो, उस पर भी कुछ लोग उंगलियां उठाते हैं ट्रैफिक डिपार्टमेंट पर। हम सड़कों पर होते हैं सुबह से शाम तक, हमारे लड़के होते हैं, सुबह 7 बजे हमारा लड़का सड़क पे खड़ा होता है और शाम के 10 बजे, इवन कभी 12 बजे रात तक भी हमारे लड़के खड़े रहते हैं। आप ये बिलीव नहीं करोगे, मैं दूसरी ईद की बात कहूंगा, दूसरा दिन था ईद का, टूलिप गार्डन में काफी सारा रश था। सुबह हम बेशक हमारा जो सुबह का नाश्ता होता है वो हमारी गाड़ी में होता है, हम घर से नाश्ता गाड़ी में लाते हैं, क्योंकि बहुत जल्दी निकलते हैं घर से। उस दिन तो उससे पहले काफ़ी जल्दी निकले थे। शाम के कोई 6 बजे मैंने अपने लड़के जो मेरे साथ होता, मैंने बोला तूने चाय पी थी? बोला नहीं सर, वो अभी गाड़ी में है। उसने नहीं पी थी चाय, खाना नहीं खाया था दिन को, लेकिन मैं उसमें खुश हूं कि हम लोगों की खिदमत करते हैं, हमारी ड्यूटी भी है, बट एक सदके के तौर पर भी हम ये काम करते हैं। हम चाहते हैं कि अगर कोई बीमार हो अपने टाइम पे हॉस्पिटल पहुंचे, स्कूल का बच्चा टाइम पे हॉस्पिटल स्कूल पहुंचे, या ऑफिस गोअर्स टाइम पे ऑफिस पहुंचे, टीचर्स, बाकी सारे लोग टाइम पे, तो ये हमारे लिए बहुत एक नेक काम ही इसमें समझता हूं इसको। लेकिन इसमें मैं रिक्वेस्ट कर रहा हूं, मैं बार बार यही रिक्वेस्ट करता हूं, जो हमारे सिटीजन्स है, शहर श्रीनगर के बाशूर अवाम है, वो हमारे साथ ताउन दे, हमें ताउन दे। ताउन कैसे दे? उसमें बहुत सारी मतलब तरीकों से वो ताउन दे सकते हैं हमें। सिंपली सड़क पर अगर आप गाड़ी चलाते हो और स्कूटर चलाते हो, टू व्हीलर चलाते हो, तो आप ट्रैफिक रूल्स को फॉलो करें। आप ऐसा कुछ ना करें जिससे दूसरों के चलने फिरने में तकलीफ हो। आप सड़क पे गलत जगह पर गाड़ी रखोगे, एक गाड़ी रखने से आप गलत जगह रखोगे तो पीछे हजारों गाड़ियां, सैकड़ों गाड़ियां रुक जाती हैं। आप गलत लेन से आओगे, ट्रैफिक वॉल्यूम हाई है, लाइन लगी है गाड़ियों की, स्लो चल रहा है, तो आप बंदा बीच में से एक गाड़ी निकाल के आगे आता है, दूसरे साइड का ट्रैफिक भी वो बंद कर देता है। ये अक्सर होता है सड़कों पर। तो हमारी रिक्वेस्ट रहती है हर वक्त सिटीजन से कोऑपरेट करें हमें। उसके अलावा एक और चीज मैं बताऊं, जो आपने पहले फरमाया, वो जो टू व्हीलर्स का मसला है, वालिदैन से बार बार हम रिक्वेस्ट करते हैं कि जो अपने बच्चों को ये स्कूटर देते हैं, टू व्हीलर देते हैं, या गाड़ियां चलाने को देते हैं, काफी सारा उसमें फर्क आया है। हमने काफी सारी हमने मेहनत भी उसमें की, पहले भी करते थे। उसके बाद जब टैंकपोरा इंसिडेंट हुआ, उसके बाद हमने पर्टिकुलरली इसी चीज पर फोकस किया कि माइनर्स जो चलाते हैं उन पर फोकस किया हमने। उसमें हमें काफी सारे जो हमारे शहर के बाशिंदे हैं उनने सपोर्ट किया।
ہمیں ویڈیوز بھیجتے ہیں, ہمارے فوٹوگرافس بھیجتے ہیں جو یہ مائنر چلاتے ہیں, اور کافی سارا اس پہ ہم نے لگام کسی ہوئی ہے. بٹ ابھی بھی کچھ لوگ ایسے ہیں, ابھی بھی کچھ لوگ ہمارے ایسے ہیں جو اپنے بچوں کو ابھی بھی گاڑیاں دیتے ہیں چلانے کے لیے, مائنر ہیں وہ, یا وداؤٹ لائسنس ہے, یا اسکوٹر چلانے کو دیتے ہیں, اور پھر جب ہم ان کو پکڑتے ہیں پھر وہ ہمارے پاس آ کے ہاتھ جوڑتے ہیں, جناب غلطی گئی, جناب امناز مونی نے یا سنیرا. اگر آپ کا بچہ آپ کا نہیں مانتا ہے پھر کس کا مانے گا؟ پھر کس کا مانے گا؟ صحیح بات. آپ کا بچہ اسکوٹر نکالتا ہے, ایک چھوٹی سی یہ وائلیشن ہے, کل کو وہ کچھ اور کرے گا, کوئی اور بڑا کوئی جرم کرے گا, تو پھر آپ بولیں گے اس نے یہ ہمارا مانتا نہیں. کہاں گیا ہمارا وہ احساس؟ کیوں نہیں اپنے بچوں کو آپ سنبھالتے ہو؟ یہ کافی سارے والدین امسز دیت پترن اسکوٹر, امسز دیت مامن تمی حض دیتنس, ماجہ نہ حض مون نہیں. پھر کیا والدین, کیا آپ کیا کنٹرول ہے اپنے بچوں پر؟ صحیح بات ہے. کم سے کم تھوڑا سا اپنے بچوں کو. میں ایک اور بات بتاؤں گا یہاں پر, جو میں بھی یہیں کا ہوں, میں بھی اسی شہر کا باشندہ ہوں. 8ویں پاس بچہ کرتا ہے, امس دِوان سکوٹی, میں گو 8ویں پاس بچ, 10ویں پاس بائک دیتے ہیں اور فخر سے دیتے ہیں. 12th پاس ہو گیا تو گاڑی میں بٹھاتے ہیں, میرا بچہ گاڑی چلاتا ہے. دیکھا دیکھی میں گاڑیاں دیتے ہیں. دیکھا دیکھی ہے. دیکھا دیکھی میں گاڑی. آپ نے محبوب الحق صاحب نے ابھی ڈیٹیلڈ بتا دیا. اس کرے پتمس پروگرامس مز کت, پچھلے پروگرام میں ہم نے آپ سے بات کی تھی کہ یس زن تھی ون والدین ہز کت کران, جس طرح سے ابھی محبوب صاحب نے بتا دیا کہ لیکن ابھی بھی ہم دیکھتے ہیں. اس پہ اویئرنیس پارٹ آیا تھا. اویئرنیس پارٹ پہ ہم نے کہا تھا کہ تھوڑا سا نا ان مطلب پیرنٹس کو یہ کرنا ہے, اویئر کرنا ہے, باخبر کرنا ہے. تمن باضابطہ پہ زن ون تہ وچھنے, ون دس پترن, ون دس فلن, ون مونو نو ماجہ کی تک بارہا یہ کورمت. تو آپ کا کس طرح کا رول رہتا ہے اگر اویئرنیس پارٹ کی بات کریں گے بحیثیت روڈ سیفٹی ایکسپرٹ؟ فیاض صاحب, میں آپ کو بتانا چاہتا ہوں کہ ہم نے پچھلے جو پروگرام ہمارا پچھلا ہوا تھا اس میں بھی میں نے یہی بولا تھا آپ کو کہ جو ہمارا یوتھ ہم کہیں گے ان کو, جیسے کہ وہ اسٹوڈنٹ ہیں 9th اور 10th کے, میں نے زیادہ تر پچھلے 3 مہینے یا 4 مہینے یا 6 مہینے یا پچھلے 1 سال سے آپ دیکھیں گے جتنے بھی یہاں پہ اسکولز ہیں, ہاؤ کم دے الو انڈر ایج کڈس ٹو برنگ دا اسکول ان دا پرمائسز. پہلی بات, پیرنٹسن ون فیس بک سوشل میڈیا ادر سوشل میڈیاس پہ لکھت اچھا بچس گھان سل امس ٹیوشنس گھنہ خاطر. گورنمنٹ آف انڈیا تر خاطر آلٹرنیٹوز تھمت آلریڈی, تم موٹر وہیکل ایکٹس مز ڈیفائن کرت, سینٹرل موٹر وہیکل رولس مز ڈیفائن کرت, امینڈمنٹ موٹر وہیکل ایکٹن گھان یا مورتھک آرڈر کی نیران. اگر یہ سمپل, یہ لاجیکل کت, اگر بچس ٹیچر تمس گھن سرس, یہ پران 9تھس یا یہ پران 10تھس, موٹر وہیکل ایکٹ ونان 18 ورس بون ہیکو نہ دت بائک, نہ ہیکو امس کھانا سکوٹر دت اس لان آسہ سٹاپ کورمت. موٹر وہیکل ایکٹ تک ونان یہ نسا ہیکہ یہ چلوت کی. پیرنٹس یپر ونان اہس بچس گھان ٹیچرس. بہت تمس پیرنٹس گزارش کران یھ پروگرام کے تحت کی واتان پروگرام سارے گھر گھر. بہت ونان اگر امس پیرنٹس انک سو موٹر وہیکل اس الیکٹرکس پہ پکان, یھ مورتھن منسٹری آف روڈ ٹرانسپورٹ ہائی ویزن گائڈ لائن کرمز, یھ نسا لائسن رکوائرمنٹ کہین, یھ نسا رجسٹریشن رکوائرمنٹ کہین. یہ وون میں پتمس پروگرامس تہ آپ نے بتایا تھا 70% گھن گۄڈنیتھ تمن بچن ہند, اگر فیٹل ایکسیڈنٹ گھان یا کانٛہہ تہِ مائنر ایکسیڈنٹ گھان سہ گژھِ سیوٚد کم. چون بچہ تہ واتہِ, میون بچہ تہ واتہِ ٹھیک پٲٹھۍ. پیرنٹس سمجھاؤن ات من اویئرنیس دن. بہت سرکارس تہ گزارش کران یا گژھِ وائڈ پبلسٹی دن. اگر آپ بچہ 9تھس پران امس ٹیچر گھن, امس کڑن 4 کلومیٹر, ایون سہ ہیکہ سائیکل تہ نتھ. ون سائیکلک زمانہ, امس لگہ ٹائم. تر خاطر الیکٹرک سکوٹر, سہ گورنمنٹ آف انڈین لاس مز پاس کورمت. تر من لکھت اگر ہسا امیک موٹر پاور آسہ 0.25 کلو واٹ 200 واٹ بون, یہ ہیکہ وداؤٹ لائسن بیٚیہِ وداؤٹ رجسٹریشن چلوت. بہٕ چھُس گزارش کران پیرنٹسن امس مہ دِیو سُہ 2 ویٖلر یُس ہائی سپیڈ آسہِ, کیٛازِ خطرٕ چھِ گژھنہٕ خٲطرٕ ایکسیڈنٹ کھسنہٕ. لیکن اس کو پھر بھی اسی سڑک سے چلنا ہے نا. مگر پرابلم دوسری ہے. دیکھیے اگر آپ بولتے ہیں یہاں سے, لیکن اس کو پھر بھی وہ تو دقت تو کر سکتا ہے. اس میں سپیڈ لمٹ آلریڈی 25 کلومیٹر سے اوپر نہیں جائے گی. وہ اس کو سپیڈ لمٹ 25 کلومیٹر پر آور سے ہے. اس کو 25 کلومیٹر سے, کیا اس کے لیے روٹ الگ ہونا چاہیے؟ اس کے لیے الگ روٹ نہیں ہے, اس کے لیے لا بنا ہوا ہے. منسٹری آف روڈ ٹرانسپورٹ ہائی ویز نے کہا ہے اٹ ڈزنٹ ریکوائر ڈرائیونگ لائسنس اینڈ اٹ ڈزنٹ ریکوائر دا رجسٹریشن. ہیلمٹ وہ پہن سکتا ہے اپنی سیفٹی کے لیے,
मगर बच्चे को कम से कम हाई स्पीड बाइक देने से हम तो रोक सकते हैं ना। स्पीड कंट्रोल के लिए स्पीड कंट्रोल कर सकते हैं। बात की ये स्पीड कंट्रोल, जनाब महबूब साहब, चूंकि हम श्रीनगर सिटी की बात कर रहे हैं अभी राइट नाउ, ये बताइए कि अभी जो मॉर्निंग में आपने कहा, आपने अभी टूरिस्ट्स के हवाले से बात की कि वो आपको चैलेंजेस दरपेश है, अब उसमें बाज़ाब्ता आपकी तरफ से बाज़ाब्ता गाइडलाइंस रही होंगी कि किस तरह से उनको उस पर अमल करना है जो ड्राइवर्स वगैरह है, लेकिन हम बात करना चाहेंगे कि जो अभी स्कूल बसेज है जो मॉर्निंग टाइम है, जैसे 9 बजे स्कूल टाइमिंग है, तो उसमें किस तरह का मैकेनिज्म आपने अपनाया है और क्या कुछ कहना चाहेंगे आप पर्टिकुलरली इस सिलसिले में? जो हमारा ये स्कूल टाइमिंग है, सुबह का 9 बजे होता है या शाम के 3 बजे। स्कूल खुलने से पहले विंटर वेकेशंस के जो ख़त्म होने वाली थी, तो हमने अपने जो स्कूल्स हैं यहाँ के, चाहे वो सिटी सेंटर के स्कूल हो या डाउनटाउन साइड सोरा साइड से, वहाँ पे काफ़ी स्कूल एक ही जगह पर हैं, मतलब मलबाग साइड से, उनको हमने बुलाया था, उनके एडमिनिस्ट्रेटर्स को बुलाया था या ट्रांसपोर्ट इंचार्ज को हमने बुलाया था, तिमो दफ्तर तिमन सत कर कत। ये जो स्कूल टाइम मतलब 3 बजे छुट्टी होती है, तो एट अ टाइम सब गाड़ियाँ निकलती थी। सही बात है। उससे क्या होता था कि हर स्कूल से गाड़ियां निकल के ये मेन रोड पर आके या वो गली कोचों से निकल के वो वहां पर थोड़ा सा ट्रैफिक कंजेशन होता था, जिसके बारे में ऐसे लूक ते वन है मज स्कूल बस नेरा ऐसा प्रॉब्लम गसा। तम विज कोर तिमन सत तिमो करो पत, वो अभी भी चल रहा है यहाँ जो आपका मलबाग साइड है या सोरा साइड है, उन्होंने थोड़ा टाइम, थोड़ा अपना 5 मिनट पहले 5 मिनट बाद में गाड़ी, और अगर किसी की 20 गाड़ियां निकलती, वो पहले 5 गाड़ियां निकालता है, उसके बाद दईम स्कूल तम पत 5 गाड़ी त्रावान, तो उनने वो टाइम स्लॉट्स अपने थोड़े से मेंटेन किए थे। यहाँ पर हमें सिटी सेंटर में जो बड़े 2-3 स्कूल्स हैं वो हम मैनेज कर लेते हैं, उसमें कोई प्रॉब्लम नहीं आती है हमें ट्रैफिक, क्योंकि स्कूल एडमिनिस्ट्रेटर्स भी हमारे साथ ताउन दे रहे हैं। अभी जो उनके बस ड्राइवर्स है या जो वैन्स वगैरह चलती है, हमारे साथ उनका बिल्कुल कंटैक्ट है, ताउन देते हैं हमें, और वो हमें कोई प्रॉब्लम नहीं करता है सिटी सेंटर में। अब बेशक कुछ बड़ी गाड़ियां होती है स्कूल बसेस, उनसे थोड़ा टर्निंग में या कहीं पे उनको किसी तंग गली से, तंग सड़क से निकलना पड़ता है, उससे प्रॉब्लम आती है। मैं स्कूल एडमिनिस्ट्रेटर से लास्ट टाइम भी हमने रिक्वेस्ट की थी, बार बार करते हैं, जो उनकी बड़ी बसें हैं जो 41 सीटर्स है या उससे ज़्यादा है, हमने उनसे पहले भी रिक्वेस्ट की थी वो छोटी बसें लाए जो 20-22 सीटों की होगी, उनको चलाएं, ताकि इंटरसेक्शंस पे या जो मोड़ वोड़ तक गई प्रॉब्लम की। तो अभी अगर हम बात करना चाहेंगे, जैसे आपने अभी वो इन बसेस के हवाले से आपने बता दिया, सीटी करब इस सिलसिले में जो अब वैन्स वगैरह कहीं पे होती है, अब उसमें जो है उसमें सीटिंग वगैरह जो है या उसमें कहीं गैस का इस्तेमाल वगैरह, उस चीज़ को आप किस तरह से देखते हैं? जो आप फरमा रहे हैं गैस हो, उस पर हमारी कार्रवाई चलती रहती है, कंटिन्यूसली चलती रहती है। बट अब वैन्स का बोला आपने, मैंने भी कई बार देखा, हमने सीज भी की है ऐसी गाड़ियां, अगर वैन की कैपेसिटी 1+7 है या 1+9 है, तो उसमें 12-13 बच्चे होते हैं, ये जिम्मेवार कौन है? सही बात है। मैं आपसे पूछ रहा हूं, ड्राइवर जिम्मेवार नहीं है, ड्राइवर को तो अपना वो किराया मिलता है, उसमें वो वालिदैन जिम्मेवार है। अगर उसको पता है इस गाड़ी में 7 की कैपेसिटी है, क्यों वो पेरेंट उस गाड़ी में अपना 8वां बच्चा भरता है? तमिस बन ना ब्याक गाड़ी करें, सु क्या तथ मज ऊठम सवार बरना, क्या ऊठ पत अस नश कंप्लेंट करने अत ओवरलोड। आप क्यों नहीं उस, अगर उसमें 7 कैपेसिटी है वाई, आप 8वां 9वां बच्चा उसमें क्यों डालते हो? आप क्यों उस वैन वाले के साथ कंटैक्ट करके फिर उसको तमिस दपान तो सोन बचत तुलन? आप दूसरी वैन कीजिए, आप दूसरी गाड़ी में भेज दीजिए। सेम किस्सा जो हमारे ई रिक्शा है, ई रिक्शा में 4 कैपेसिटी है +1 ड्राइवर। आप देखिए कंटिन्यूसली 5वां बंदा ड्राइवर के साथ बैठा होता है। नहीं वह अड़न पत मोबाइल तथस के मैं वही मोबाइल हु इज रेस्पॉन्सिबल? क्या वो 5वां बंदा दूसरे ई रिक्शा में नहीं जा सकता है ना? सही बात है, क्योंकि लाइन लगी होती है ई रिक्शा की, आपको मिलेगा, गाड़ी मिलेगी, पब्लिक ट्रांसपोर्ट है आपके पास, फिर भी आप ओवरलोड में जाओगे। जितना रेस्पॉन्सिबल ड्राइवर है ओवरलोडिंग के लिए, उतना वो बंदा है जो उस ओवरलोड में चढ़ता है। क्यों जाते हैं उस ओवरलोड में? सोमोज की अगर बात करेंगे तथ मुतलिक क्या, क्योंकि अक्सर बेशतर आप बहुत सारी जगहों पे इनको चेक किया करते हैं, आपको क्या लगता है कहाँ कहाँ पे आपको लगती है कमी की, जहाँ पे आपको उन ड्राइवर से एड्रेस होने की ज़रूरत है या वहाँ पैसेंजर से एड्रेस होने की ज़रूरत है?
फयाज साहब, मैं आपको ये बताऊं, मैं लास्ट ईयर की बात करूंगा, सैकड़ों अवेयरनेस प्रोग्राम्स हमने किए हुए हैं। चाहे वो हम सोमो स्टैंड्स में जाके हमने अवेयरनेस प्रोग्राम्स किए हैं। अब जब कोई भी ड्राइवर, चाहे वो कमर्शियल ड्राइवर हो या प्राइवेट कोई गाड़ी चलाता हो, आपको सीट बेल्ट नहीं लगा है, ट्रैफिक वाले को देख के एक हाथ से स्टीयरिंग पकड़ के दूसरे हाथ से वो बिल्कुल सही इधर है। खींचते रहते हैं। भाई नहीं करो ऐसा, ट्रैफिक वाले को देख के आप मत करो ऐसा, ये आपकी सेफ्टी है। आप सीट बेल्ट लगाओगे, ये आपकी सेफ्टी है। आप ट्रैफिक वाले को देख के फोन नीचे रखोगे, मत करो ऐसा। हमें कोई जरूरत नहीं है, आप चलाते रहो, आप खुद भुगतोगे, आपको चालान भी आएगा। बट क्यों आप ट्रैफिक वाले को देख के फोन नीचे करते हो? सही बात है, यार, ये बहुत आपकी important बात है। सेफ्टी है, आपकी नहीं, बाकी लोगों की भी सेफ्टी। आप फोन के फॉर बात करते रहते हो और चलाते हो गाड़ी, आपका दिमाग फोन के साथ रहता है, आपका 80% वो जो अटेंशन जहाँ पे बात होती रहती है जो उसी फोन के साथ। फिर जब ट्रैफिक वाला देखा ऐसे करते हैं, छुपाते हैं। भाई वही यार, आप मत करो ऐसा, ये खतरा आपके लिए भी है, दूसरों के लिए भी है। सोमो टवेरस की आप जो बात कर रहे हो, कंटिन्यूसली हमारे ऑफिसर्स, हमारे लड़के ओवरलोडिंग पर ध्यान दिए हुए हैं। लेकिन फिर से मैं वही बात करूंगा, अगर उसमें 7 बंदे बैठते हैं तो क्यों वो 8वां खुद चढ़ता है? क्या तमिस मिल ना ब्याग गाड़ी सुच खसान था, ड्राइवर को तो चाहिए, उसको तो चाहिए किराया चाहिए, एडिशनल किराया चाहिए। क्यों बैठते हो आप उसमें? आपके पास पब्लिक ट्रांसपोर्ट, बताइए कहां पर नहीं है। आप खुद ओवरलोड में चढ़ते हो, आप छतों पर बैठते हो, गाड़ी वो रेलिंग के साथ लटकते रहते हो। उसमें ड्राइवर का इतना कसूर नहीं है, आप लोगों का कसूर है जो उसमें बैठते हैं। आप आप खुद नोट करना फयाज साहब, आप बाहर जाके जहां आप लाइन देखोगे कहीं पर ई रिक्शाज की, फिर भी 5वां बंदा ड्राइवर को अपना वो हाँ, जल्दी में पहुंच जाऊं। बात जल्दी नहीं है, ऐसा जल्दी नहीं होती है। क्यों बैठते हो उसमें? ये खतरा उसके लिए भी है। और आपने कई बार देखा, क्या ओवरलोड अगर होगा कि उनको चालान नहीं हो सकता है? क्यों नहीं होता? हम तो करते हैं, हम तो ओवरलोड पे चालान करते हैं। काफी सारे चालान होते हैं, मेटाडार्स के चालान होते हैं ओवरलोड पर, सोमोज के चालान होते हैं, और ई रिक्शाज का मैं चालान करता हूं अगर उसका ई एडिशनल। रिक्शा का थोड़ा सा ये देखिए अब। अच्छा, दूसरी परेशानी अब ये है ना, अब ई रिक्शा वाला जब चलता है, एम लोग वन ई रिक्शा वाल बराबर स्कूटर वाल सन पे पाकुन। वह ये ओत्र पतमिस प्रोग्रामस मज कर ऐसे कत, उसमें हमने डायरेक्शन भी दिखाई थी, जुनैद साहब थे यहाँ पे। तो किस यम स्कूटर वाल पकान, इथे के लोग वो यम जन यम ई रिक्शा नहीं। अच्छा, अक अथ फोन योर ब्याक सवार पचान पका, और फिर और वो जिगजैग करते हैं। और एक ब्याक प्रॉब्लम से, और इनकी मतलब जो स्पीड है वो कम है। अब ये आपके एमए रोड पर चलेंगे, जो हम नहीं चलने देते हैं इनको, स्पीड कम है, पीछे से ट्रैफिक स्लो हो जाता है। बिल्कुल सही है। काफी सारी ऐसी चीजें हैं जो लोगों को समझनी चाहिए, लोगों को खुद उस पर देखना चाहिए, तो हमारा ट्रैफिक सिस्टम बहुत अच्छा रहेगा। बिल्कुल। वी नीड कोऑपरेशन ऑफ पीपल, जो हमारे सिटीजन है यहाँ पर। ट्रैफिक गाड़ियां बहुत ज्यादा है यहाँ पर, 5 लाख के करीब श्रीनगर सिटी में रजिस्टर है गाड़ियां, जिसमें से तकरीबन 1.5 लाख 2 व्हीलर्स हैं। तो लोगों को समझना चाहिए, वो कोऑपरेट करें। देखिए आप ट्रैफिक सिस्टम कितना अच्छा रहेगा। मैं एक और बात बताऊंगा, ये गसान लुक, अगर हम बोलते हैं, हमारा लड़का बोलता है, भाई साहब आप रॉन्ग साइड से आ रहे हो, क्यों आ रहे हो, इरिटेट हो जाते हैं। भाई आप कौन होते हो हमें बोलने वाले? नहीं, क्यों नहीं? काफी सारी चीजें ऐसी सड़कों पर हम देखते हैं कि हम फिर शर्मिंदा हो जाते हैं। पढ़े लिखे लोग, अच्छे पोस्टों पर जो लोग हैं, अगर उनको हमारा लड़का बोलता है, भाई रॉन्ग साइड से आए सर, उधर से वहां से कुछ और बोला जाता है। हाथ जोड़ के रिक्वेस्ट लोगों से है, मेरी रिक्वेस्ट है, ट्रैफिक रूल्स को फॉलो करें, वायलेशन ना करे सड़कों पर। आप देखिए ट्रैफिक सिस्टम अच्छा रहेगा। वालिदैन से गुजारिश है यही, मत दो अपने बच्चों को आप स्कूटर या गाड़ियां चलाने के लिए। नुकसान सिर्फ आपका नहीं है, ये नुकसान उन लोगों का भी है जो रूल्स फॉलो करते हैं, सड़क पर चलते हैं, पेडेस्ट्रियंस, पैदल चलने वाले, उनके लिए भी नुकसान है। जब तक आपका बच्चा ठीक ठाक है तब तक आप ठीक हो, जो ही कुछ होगा फिर आप पछताओगे। मत कीजिए ऐसा, बच्चों को स्कूटर मत दे, बच्चों को गाड़ियां मत दे, ये माइनर हैं, कैरियर उनका फ्यूचर तबाह हो जाएगा इससे। आप पर पर्चा लगेगा, आप पर एफआईआर लगेगा, आपको जेल हो सकती है, आप पर फाइन हो सकता है। जी जुनैद साहब, ये बताइए, अभी जो महबूब साहब ने एक बात इंपॉर्टेंट कही, इन्होंने कहा कि स्पीड
ای رکشا وول پائی کہ پتہ گژھِ ٹریفک بند حظ یتھے کٔنۍ وٕچھو أسۍ ہائی ویز پٮ۪ٹھ جس طرح سے باہر کنٹریز میں ہم دیکھتے ہیں باہر اپنے ہی ملک میں ہم دیکھتے ہیں ایک سسٹم ہے نا ایک باضابطہ نظم و ضبط ہے کہ کتنی سپیڈ ہونی چاہیے تو اس سلسلے میں آپ کیا کہنا چاہیں گے؟ فیاض صاحب میں آپ کو ایک بات بتاؤں گا موٹر وہیکل ایکٹ سینٹرل موٹر وہیکل رول J&K موٹر وہیکل رول 1991 واضح کلیئر کر کے لکھا ہے فیاض صاحب کو کیا کام ہے محبوب صاحب کو کیا کام ہے جنید نذیر کو کیا کام ہے جی دیز آر دا 3 ایک ہوتا ہے ٹرانسپورٹ مینجمنٹ ریسرچ ہوتا ہے انویسٹیگیشن ہوتا ہے اور انفورسمنٹ ہوتا ہے اٹ از اے مین 3 ان دا ٹرانسپورٹ مینجمنٹ ہم کس حد سے گورنمنٹ کی طرف سے ہم بات کریں گے کہ گورنمنٹ میں ٹرانسپورٹ مینجمنٹ ڈیفائن کیسے کیا ہے جی آل اوور انڈیا اینڈ آل اوور ورلڈ جو آپ نے کہا یورپین کنٹریز یا امریکن کنٹریز ہمارا انفورسمنٹ جموں اینڈ کشمیر کی ہم بات کریں گے ہمارا انفورسمنٹ ہے ٹریفک پولیس فائن ریسرچ وہ ہے ہی نہیں انویسٹیگیشن وہ ہے ہی نہیں میں آپ کو بتاؤں گا رول J&K کا سینٹرل موٹر وہیکل رول اینڈ J&K موٹر وہیکل رول 1991 رول نمبر 303 304 305 3 میں لکھا ہے 303 میں بھی لکھا ہے کہ موٹر وہیکل ایکسیڈنٹ انویسٹیگیشن شوڈ بی ڈن بائی موٹر وہیکل انسپیکٹر یہاں پہ موٹر وہیکل انسپیکشن کہاں ہوتا ہے وہ ہمارے اسٹیٹ روڈ ٹرانسپورٹ کارپوریشن دے آر ناٹ آتھرائز ایز پر دا موٹر وہیکل رول آف J&K 1991 دوسری بات اس کے بعد جب انویسٹیگیشن ہوتا ہے دے آر ناٹ ڈن بائی دا ٹیکنیکل آفیسرز ایز مینشنڈ آلریڈی ان دا رول میڈ ان دا 1991 آج سے 35 سال پہلے بنا ہوا ہے اس کے بعد یہ کیوں ہوا اس کے بعد ریسرچ کرنا ہے اگر یہ ایکسیڈنٹ ہوا ہے یہ ایکسیڈنٹ کیوں ہوا آپ کو میں لیٹسٹ بتانا چاہتا ہوں کہ ہمارا جو ریسنٹلی ایک آرڈر ہوا ہے آپ کو پتا ہوگی یا اپنی واٹس ایپ پہ آیا ہوگا فیس بک پہ آیا گورنمنٹ آف جموں اینڈ کشمیر نے میں شکر گزار ہوں پہلے اپنی گورنمنٹ کا یہاں پہ انہوں نے روڈ سیفٹی پالیسی ریوائیو کی 18 میں کچھ انہوں نے بنایا تھا مجھے اس کا پتہ نہیں اس میں کیا ہوا لیکن 2025 13 مارچ کو روڈ سیفٹی پالیسی بن گئی روڈ سیفٹی پالیسی کلاز نمبر 4 میں لکھا ہے اینڈ کلاز نمبر 12 میں لکھا ہے کہ جو بھی آئندہ ایکسیڈنٹ ہو جائے گا اس کی انویسٹیگیشن ہو جائے گی اب آلریڈی آپ بولو گے ریڈمس چل رہی تھی ایپ روڈ ایکسیڈنٹ ڈیٹا مینجمنٹ سسٹم دیٹ از ناؤ ڈیفنکٹ سر کو پتا وہ ڈیفنکٹ ہے وہ نہیں اس کے بعد آ گیا ریسنٹ ایک ایپ اس کا نام مجھے یاد نہیں ہے وہ ٹرانسپورٹ ڈپارٹمنٹ دیکھتا ہے ان کوآرڈینیشن ود دا پولیس ڈپارٹمنٹ اس میں بگ کیا ہے اس میں پرابلم کیا ہے اف ایکسیڈنٹ ہیپنز ان اننت ناگ وہ کال آتی ہے انویسٹیگیشن کے لیے سری نگر ٹرانسپورٹ اتھارٹی کو یہ بیسک چیز ہے ان کے لیے میں سرکار سے گزارش کر رہا ہوں اینڈ مائی اوپینین ایز اے ایکسپرٹ اس کے لیے ٹریفک پولیس کو بھی دوش نہ ٹھہرائے ٹرانسپورٹ ڈپارٹمنٹ کے لیے دوش نہ ٹھہرائے دوش کس کو ٹھہرانا ہے کسی کو نہیں ہمیں کیا کرنا ہے دیر شوڈ بی اے سپریٹ ریسرچ ونگ جو آپ کو ایکسیڈنٹ ڈیٹا آڈٹ کر کے دے گا ہمارے روز یہاں ایکسیڈنٹ ہوتے آپ نے پرسوں ٹینگپورہ کی بات کی ہے اس میں جو بچوں کا اس میں جان باغ ہوئے یا کچھ زخمی ہوئے اس میں ہیو اینڈ کرائی کیوں مچا کیونکہ اس میں انڈر ایجڈ لوگ تھے اس کا ٹیکنیکل رپورٹ بھی میں نے سبمٹ کیا اس کا سارا کچھ میں نے بنایا دے شوڈ بی دا روٹین ناؤ ریزن ہے وی نیڈ اے سپریٹ ریسرچ اینڈ ایکسیڈنٹ انویسٹیگیشن ونگ ایز پر دا سینٹرل موٹر وہیکل رول ایز پر J&K موٹر وہیکل رول 1991 ایز پر موٹر وہیکل انویسٹیگیشن ونگ کی آپ نے بات کی جنید نذیر صاحب نے تو آپ سے ہم آخری میسج بھی چاہیں گے آپ سے ریئیکشن بھی چاہیں گے اگر کوئی بھی بات آپ کہنا چاہیں گے کیونکہ آج کل آپ کا زیادہ وہاں پریشر رہتا ہے جو ٹولپ گارڈن ہے باقی چیزیں ہیں اگر کوئی بھی میسج ہے ڈرائیورز کے لیے کب ان کو آنا ہے کہاں سے آنا ہے یہ آخری میسج لے کے ہم پروگرام کو وائنڈ اپ کریں گے دیکھیے میں پھر سے آپ کو یہ بتاؤں کہ جو ہمارا ٹورسٹ فٹ فال ہے ابھی تو یہ خوشی کی بات ہے کہ بہت زیادہ ٹورسٹ ابھی کشمیر آ رہا ہے اور سری نگر میں جو چونکہ مغل گارڈنز بھی ہے اب ٹولپ کا بھی چل رہا ہے تو کافی سارے لوگ ادھر آ رہے ہیں کوشش ہماری یہی رہتی ہے کہ سموتھلی ٹریفک ہمارا چلے اب چھٹی کے دن جس دن چھٹی ہوتی ہے تو فٹ فال زیادہ ہو جاتا ہے تو اس دن ہم کوشش کرتے ہیں کہ ڈائیورٹ کریں ٹریفک ویا جو نشاط سے وہ ویا فور شور جائے اور جو ڈل گیٹ سے آئے وہ اسٹریٹ جائے ٹورڈز ٹولپ اینڈ نشاط اس میں ہمارا لوگوں سے کوآپریشن کی ریکویسٹ ہے اگر ایسا اس میں ہم پہلے ایڈوائزری بھی جاری کی ہوئی ہے اور جس دن ہمیں ڈائیورشن لگانا پڑتا ہے ایز پر گراؤنڈ سچویشن تو اس دن ہم بتا دے ہیں لوگوں کو پہلے ہی انفارم کرتے ہیں کہ اس وقت اگر کوئی ایمرجنسی ہوتی ہے تو اس کو تو ہم چھوڑتے ہیں بٹ لوگوں سے ریکویسٹ ہے کہ اگر ایسا کوئی ڈائیورشن ہم اناؤنس کریں
تو اس پہ اس کو فالو کیا کریں. وہ آپ ان کی خود کی بھلائی کے لیے باقی لوگوں کے لیے بھی ٹھیک رہتا ہے. دوسری جو میری میسیج رہے گی پھر سے وہی جو یہ مائنرز کا جو گاڑیاں دیتے ہیں, یہ اس کے لیے ہمارا زیرو ٹالرنس ہے ٹریفک پولیس سری نگر کا. اس میں ہمیں نو مرسی ہوگی. جو بھی ہم مائنر پکڑ لیں گے اس میں جو پیرنٹ ہوگا یا اس کا جو بھی دیکھ بھال کرنے والا ہوگا اس بچے کا, اس کے خلاف ہم کارروائی کریں گے اور وہ کرتے آ رہے ہیں. تیسرا سر ایک ریکویسٹ اور تیسری لوگوں سے گزارش ہے, لوگوں سے ہاتھ جوڑ کے گزارش ہے, آپ جلد بازی میں جو آپ اوورٹیک کرتے ہو یا رانگ لین میں جاتے ہو اس سے آپ کا ٹائم ویسٹ ہوتا ہے. اس سے آپ کا ٹائم ویسٹ ہوگا اور دوسرے لوگوں کا بھی ٹائم ویسٹ ہوتا ہے. پراپرلی جو ٹریفک رولز ہے, روڈ سیفٹی رولز ہے, ان کو فالو کریں. تو بے شک آپ کی کوآپریشن سے ہمارا ٹریفک پولیس سری نگر جو ٹریفک سسٹم ہے وہ کامیاب رہے گا, ٹھیک رہے گا. صرف آپ کی کوآپریشن چاہیے. جناب جنید صاحب آپ کا بہت بہت شکریہ دوردرشن نیوز کو اپنا قیمتی وقت دینے کے لیے. جناب محبوب الحق صاحب, اتنی مصروفیات کے باوجود آپ نے ڈی ڈی نیوز سری نگر کو اپنا قیمتی وقت دے دیا, آپ کا بہت بہت شکریہ. تھینک یو ویری مچ سر. تھینک یو سر. ناظرین محترم, آپ کا بھی بہت بہت شکریہ. آپ نے ہمیں آدھے گھنٹے سے دیکھا, آپ نے ہمیں سنا. انویسٹیگیشن سیل بنانے کی ضرورت ہے جو آیا یہ دیکھے گا کہ اگر کہیں پہ ایکسیڈنٹ ہوتا ہے وجوہات کیا ہے. اس میں پولیس ڈپارٹمنٹ, اس میں ٹریفک, اس میں جو بالکل ہمارے روڈ کے ایکسپرٹس ہیں, اور اس میں جو ہمارا ریجنل ٹرانسپورٹ آفس ہے, یہ سبھی مل جل کے دیکھیں گے کہ آیا وجوہات کیا ہے, ایکسیڈنٹس کیوں ہوتے ہیں. آج کے پروگرام میں اتنا ہی. اگلے شمارے میں آپ سے پھر ملاقات کریں گے. جب تک کے لیے اللہ حافظ ناصر.